शान्तं चन्द्रार्तिकान्तं मुसलहलधरं वासुदेवाग्रजातं भोगीशं चारुवक्रं विषधरमुकुटं सेवितं देववृन्दै वन्देऽहं लोकनाथं त्रिभुवनविदितं सर्वसिद्धिप्रदानं रामं रामाभिरामं विकसितवदनं रेवती प्राणनाशकं। जय जगन्नाथ। नीलाद्रि कटकर रत्न सिंहासन को मंडन करी चतुर्दिगरे निजर लीलार अनुभवर अनुभूतिर बाष्प को परिपूर्ण रूप से प्रदान करुवा महाप्रभुंर श्रीचरण कमल ए सेवकर साष्टांग आभूम भूय भूय दंडवत प्रणाम। केउं गुण पाई भगवान भक्तों निकट में निजक समर्पित करथांती आज आसतु जानिबा सेमिति एकर अनुभूति विषय। एमिति जड़े राजा थिले जो राजा जड़े एकाधार रे चक्रवर्ती सम्राट थिले जी कि निजर राज्य रे राजांकर दायित्व निभाइबा संगे संगे से एकाधार जड़े धार्मिक थिले भगवान कृष्णचंद्रंकर श्रीचरण को सदा सर्वदा आश्रित होई रहुतिले। से राजा हेउचंती देवर्षि राजर्षि नाभागांकर पुत्र। नाभागा एवं तांक पत्नी दिने भगवान श्रीचरण कमल को आश्रित करी एक पुत्र कामना करी रात्रि शयन करने गले। रात्रि शोईथिबा अवस्था भगवान स्वप्नादेश भगवान आसी तांको कहिले, हे अम्ब मु होउछि ईश, मु सेही ईश्वर, मु तुमर सेवारे अत्यंत संतुष्ट होइछि एवं तुमे केउं वर मागिबा पई चाहुछ माग। नाभागा भगवान को निज निकटरे पाई से भगवान को कहले, हे प्रभु मो वंशरे जेहेतु पुत्र संतान नहांती एवं मु जने राजा देशर मोर राज्य को संभाळिबा पई एक पुत्रर कामना करूची, मते एक पुत्र प्रदान करंतु। भगवान तांको तथास्तु बोली कहिथिले। तथास्तु कही भगवान से स्वप्न अंतर्ध्यान हो जाइतिले। राति पाहिला एवं भगवान अंशरू जो पुत्र संतानटी जात होइथिला एवं स्वप्न रे जो दुईटी अक्षर अम्ब एवं ईश ए दुईटी अक्षर जो नाभागा शुणिथिले से दुईटी अक्षर सम्मिश्रण रे से पुत्रर नाम रखिथिले अम्बरीश। अम्बरीश हेउचंदी एमिति जणे राजा जे कि निज राज्य रे केवल भगवान चर्चा भगवान अनुभूति भगवान लीला भगवान सेवा पूजा को अधिक प्राधान्य देउथिले। प्रतिदिन सकाळु उठिबा ठारू रात्रि शयन करिबा पर्यंत केवल प्रभुंकर श्रीचरण को से आश्रित होई रहिथिले। रात्र पाहिला परे महाप्रभुंकर महास्नान चंदन लगी पुष्प श्रृंगार प्रसाद सेवा राजप्रसाद रे आसिले महाप्रभु को लीला गुणगान चर्चा एवं जदि कौनसी न्याय निष्पत्ति नेबाकू पड़े ताहले सेही प्रभुंकर श्रीचरण को आश्रित करी से दिनर कार्य से संपादन करुथिले। एमिति एक राजर्षिंकर महनीयता विषय रे नारद जेतेबेले जाई महर्षि दुर्वासा आगरे कहले, दुर्वासा क्रोधान्वित हो गले कारण से जानिचंती जे नारदंकर शिष्य होउचंती राजा अम्बरीश। जेहेतु निज शिष्यर गुणगान से करुचंती जदि सेही राजा जदि अन्य कौनसी ऋषिंकर जदि शिष्यत्व ग्रहण करितांते ताहाले नारद कौन एमिति गुणगान करितांता। ठीक अछि जदि दुर्वासा मन रे अहं भाव जात हला दुर्वासा जाई चेष्टा कले जे राजा अम्बरीश को परीक्षा करिवे जी कि निजको अति शक्तिशाली अति पराक्रमशाली बोली भावंती राजा अम्बरीश एवं दुर्वासा मध्य कथोपकथन करिबा पई एही लीलाटी आरंभ हो गला। दुर्वासा दिने कार्तिक मास शुक्ल पक्ष प्रबोधनी एकादशी दिन जेतेबेले जाई पहुँचिले राजा अम्बरीश घरे से दिन एकादशी थाए। एकादशी उपवास पालन करिबा परे ता परदिन द्वादशी थाए। द्वादशी पारण करिबा पई एक समय निर्घंट होई थाए। जेहेतु ऋषि दुर्वासा जाई पहुँची राजा अम्बरीश पाखरे राजा अम्बरीश निजको धन्य मने कले एवं यह एकादशी व्रत पालन करिवार फल बोली से मने मने चिंता कले
କିନ୍ତୁ ପାରଣ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ବୋଲି ସେ ରାଜ୍ୟ ସାରା ତ ପ୍ରଚାର କରିଦେଇଛନ୍ତି। ସକାଳୁ ଉଠି ସେଦିନ ସେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ମହାସ୍ନାନ କଲେ, ଚନ୍ଦନ ଲାଗି ପୁଷ୍ପ ଶୃଙ୍ଗାର କରିସାରିଲା ପରେ ଋଷି ଦେବର୍ଷିଙ୍କୁ ନିଜର ନିତ୍ୟକର୍ମ ସାରିକି ଆସିବା ପାଇଁ ଏବଂ ପାରଣ ସମୟ ପୂର୍ବରୁ ଆସି ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କଲେ। ଏହା ଥିଲା ଠିକ୍ ସମୟ। ସେତେବେଳେ ସେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ। ଋଷି ଦୁର୍ବାସା ଯମୁନା କୂଳକୁ ଯାଇ ଯେତେବେଳେ ନିଜର ନିତ୍ୟକର୍ମ ସାରିଲେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଆରମ୍ଭ କରିଦେଲେ। ସେ କହିଲେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ଇଏ ଭଗବାନଙ୍କର ଭକ୍ତ, ପ୍ରକୃତରେ ଇଏ ଯଦି ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଛି ତାହେଲେ ତାର ଧୈର୍ଯ୍ୟର ପରୀକ୍ଷା କରାଯାଉ। ଯଦି ସିଏ ଏଥିରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେଲା ତାହେଲେ ସେ ନିଶ୍ଚିତ ମୋ ଠାରୁ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବ, ନହେଲେ ମୋ ଠାରୁ ଦଣ୍ଡିତ ହେବ। ଏହା ଶୁଣି ଋଷି ଦୁର୍ବାସା ଅନେକ ବିଳମ୍ବ କରିଦେଲେ ଆସିବା ପାଇଁ। ପାରଣର ସମୟ ଅତି ନିକଟତର ହେଉଥିବା ସ୍ଥଳେ ଏପଟେ ଋଷି ଦୁର୍ବାସା ଆସି ପହଞ୍ଚିବା ମଧ୍ୟ ବିଳମ୍ବ ହେଲା। ମନରେ ଅସ୍ଥିରତା ଭାବ ଆସିଲା ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କର। ଯେତେବେଳେ ଏମିତି ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେଲା ସେ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଦେଲେ ଏବଂ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ହେ ପ୍ରଭୁ ଏଇଭଳି ପରିସ୍ଥିତିରୁ ମୋତେ ଉଦ୍ଧାର କର। ଏହା ଶୁଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାଙ୍କର ରାଜସଭାରେ ଯେତେ ବ୍ରାହ୍ମଣ ଯେତେ ପଣ୍ଡିତ ଥିଲେ ସମସ୍ତେ କହିଲେ, ଯେଉଁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜି ସକାଳେ ମହାସ୍ନାନ ହୋଇଛି ସେହି ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣାମୃତ ଯଦି ତୁମେ ପାଇ ପାରଣ ସମୟକୁ ଅତିକ୍ରାନ୍ତ କରିବ ତାହେଲେ ଏଥିରେ କୌଣସି ପାପ ହେବାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ। ତୁମେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣାମୃତ ପାଇ ଏକାଦଶୀ ବ୍ରତର ପାରଣ ସମାପନ କର। ସେହି ହିସାବରେ ଯେହେତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମହର୍ଷିମାନଙ୍କର କଥାକୁ ରକ୍ଷା କରି ରାଜା ଅମ୍ବରୀଶ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଚରଣାମୃତକୁ ସେବନ କରିଥିଲେ ଏବଂ ପାରଣ ସମୟକୁ ଅତିକ୍ରାନ୍ତ କରିଥିଲେ, ଏହି କଥା ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ଋଷି ଦୁର୍ବାସା ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିଲେ। ସେ ଏତେ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହୋଇଗଲେ, ମନରେ ଏତେ ଅହଂଭାବ ଆସିଗଲା ଯେ ସେ ଯମୁନା କୂଳରେ ଥାଇ ମଧ୍ୟ ସବୁ କିଛି ଜାଣିପାରିଥିଲେ। ସେ ଯଥାଶୀଘ୍ର ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟଙ୍କ ସହ ଆସି ପହଞ୍ଚିଗଲେ ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କ ପାଖରେ। ସେତେବେଳେ ଏତେ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହୋଇ ସେ ନିଜ ଜଟାରୁ ଏକ ଜଟା ଛିଡ଼ାଇ ଏକ ରାକ୍ଷସ ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ, କ୍ରୂର ରାକ୍ଷସ ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେବା ପାଇଁ। ଯେଉଁ ଭକ୍ତ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ନିଜକୁ ସମର୍ପିତ, ଯାହାର ଜୀବନ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ସୃଷ୍ଟି, ଯାହାର ପ୍ରତ୍ୟେକ କର୍ମ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ସମର୍ପିତ, ସେ ଭକ୍ତ ପାଇଁ ମହାପ୍ରଭୁ ଯେ କେତେ ପ୍ରକାର ଲୀଳା ରଚନା କରିଥାନ୍ତି ଏବଂ ସାକ୍ଷାତ କଳା ମେଘ ଭଳି ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନକୁ ତାଙ୍କ ଉପରେ ଛାଇ ଭଳି ଘୋଡ଼ାଇ ରଖିଥାନ୍ତି, ଏକଥା ଋଷି ଦୁର୍ବାସା ବା କିପରି ଜାଣିଥାନ୍ତେ? ଯେତେବେଳେ ଦୁର୍ବାସାଙ୍କ ଦ୍ୱାରା ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କ ଉପରେ ଏହିପରି ଅଭିଶାପ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା, ଦୁର୍ବାସାଙ୍କର କ୍ରୋଧର ଶିକାର ହୋଇଥିଲେ ରାଜା ଅମ୍ବରୀଶ, ସେ ନିଜକୁ କ୍ଷୀଣ ମନେ କଲେ। ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କ ଆଗରେ ସେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ହେ ଋଷି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଯଦି ମୋର ଭୁଲ ହୋଇଛି, ମୋ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଆଘାତ ହୋଇଛି ତାହା ପାଇଁ ମୁଁ ଦଣ୍ଡିତ, ମୁଁ ଏହା ସ୍ୱୀକାର କରୁଛି, କିନ୍ତୁ ଆପଣ ସହୃଦୟ ବିଶାଳ ହୃଦୟ ରଖି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ଅହଂଭାବରେ ଏବଂ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହୋଇ ଋଷି ଦୁର୍ବାସା ଏତେ ମାତ୍ରାରେ ଜର୍ଜରିତ ହୋଇଯାଇଥିଲେ ଯେ ସେ ନିଜ କ୍ରୋଧକୁ ସମ୍ଭାଳି ପାରିଲେନି। ସେ ତ ଅଭିଶାପ ଦେବାରେ ଲାଗିଲେ। ନିଜ ଜଟାରୁ କ୍ରୂର ରାକ୍ଷସ ଏକ ପ୍ରକଟ କରି ରାଜାଙ୍କୁ ଧ୍ୱଂସ କରିବା ପାଇଁ ପ୍ରେରିତ କରିଦେଲେ। ଉପରେ ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନ ସେହି ରାଜା ଅମ୍ବରୀଶଙ୍କର ଯେହେତୁ ରକ୍ଷା କରୁଥିଲେ, ଯେତେବେଳେ ଜାଣିଲେ ଯେ ଭକ୍ତ ଉପରେ ବିପଦ ଆସୁଛି, ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନ ଆଉ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ସେହି କ୍ରୂର ରାକ୍ଷସକୁ ନଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ତା ପଛରେ ଗୋଡ଼ାଇଲେ। ଅନେକ ପ୍ରକାର ଯୁଦ୍ଧ ସରିଲା ପରେ ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନଙ୍କ ଦ୍ୱାରା କ୍ରୂର ରାକ୍ଷସ ନଷ୍ଟ ହୋଇଗଲା। ଏବେ ପାଳି ପଡ଼ିଲା ଋଷି ଦୁର୍ବାସାଙ୍କର। ଯେହେତୁ କ୍ରୂର ରାକ୍ଷସ ପ୍ରକଟ ହୋଇଥିଲା ଦୁର୍ବାସାଙ୍କ ଦ୍ୱାରା, ବର୍ତ୍ତମାନ ଦୁର୍ବାସାଙ୍କୁ ନଷ୍ଟ କରିବାର ସମୟ ଆସିଯାଇଛି। ଭଗବାନଙ୍କର ରକ୍ଷାକର୍ତ୍ତା ହିସାବରେ ଆସି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନ। ଆଗରେ ଦୌଡ଼ୁଛନ୍ତି ଦୁର୍ବାସା, ପଛରେ ଦୌଡ଼ୁଛନ୍ତି ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନ। ଯେତେବେଳେ ଯାଇ ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନଙ୍କର ପ୍ରକୋପରେ ଏତେ ମାତ୍ରାରେ ଭୟଭୀତ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଋଷି ଦୁର୍ବାସା ଯେ ସେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମଲୋକରେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଖରେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ପାଖରେ ଯେତେବେଳେ ଯାଇ ପହଞ୍ଚି ସବୁ କଥା କହିଛନ୍ତି, ବ୍ରହ୍ମା କ'ଣ କଲେ ନା କହିଲେ କି ଏଇ ଯେଉଁ ଚକ୍ର
महाप्रभु प्रेरित करिसंती एई चक्रर सामर्थ्य को काटिबार सामर्थ्य मोर मध्य नाही। जेतेबेले प्रभुंकर कोपानल जेतेबेले सृष्टि हेइथाय ए संसार को विध्वंस जेतेबेले करिथाय करिदेबा पई प्रभु जेतेबेले निजर कोपाग्नि को जागृत करिथांती सेतेबेले आमे मध्य बचि न थाउ। ए चक्र आगरे आमे बा केमिति करिवु। तेणु यही चक्र आगे निजर असामर्थ्य अपारगता को स्वीकार करी तांको प्रेरित करदेले ऋषि दुर्वासा को। ऋषि दुर्वासा ब्रह्मलोक जाई पहुँचले शिवलोक शिवंक पाखे पहुँची शिव को मध्य प्रार्थना कले, हे भगवान शिव शंकर मते रक्षा कर, यही चक्र कबल मते उद्धार कर। चक्र जेहेतु आसीची मु मोर भूल को स्वीकार करुची, किंतु मो प्रति अन्याय करा जाइछि। मु जेहेतु जड़े ऋषि मोर सम्मान को हानि पहुँची आउ एते बड़ चक्रवर्ती सम्राट जे कि मते अपमान करिछि तार अपमान दंड कौन मु ताकु देई परिबिनी। एहा सेते पर्यंत मध्य ता मनरु गर्वभाव दूर होई नथिला, किंतु चक्रराजंकर कोपानल आगरे महादेव मध्य निजको हार मानि जाइथिले। से मध्य सेठारे भगवान को आगरे निजको नियोछालित कर देइथिले एवं ऋषि दुर्वासा को कहिले ए चक्र को मु मध्य अटकाइबार सामर्थ्य मो पाखरे मध्य नाही, तुमे विष्णुଙ୍କ पाख विष्णुଙ୍କର शरणागत हेइ जाओ। तापरे सेठारु दौड़िले विष्णुଙ୍କ पाखकू। विष्णु जाई कहिले जेतेबेले मु चक्र को प्रेरण करिछि भक्त पाखरे मोर मध्य आउ सामर्थ्य नाही चक्र को अटकाइबार, केवल एई चक्र को अटकाई पारिबो मो भक्त। केमिति अटकाइबो? जदि मो भक्त राजा अम्बरीश जदि तुमको क्षमा कर दे पारंती, तुमर दोषादोष को क्षमा कर दे पारंती एवं तुमको सहृदय रे से निजर आतिथ्य प्रदान करि पारंती, ताहाले तुमे एई कोपरु रक्षा पाई परिबो एवं चक्रराज तुमर कोनोसी क्षति घटाइबे नाही। मनरे तो अहं भाव अच्छी, मनरे तो क्रोध अच्छी, केमिति जाई राजा अम्बरीशंक पाखरे पहुँचबे, किंतु जेहेतु त्रिदेवंक पाखरु से निराश हो जाइतिले से जाई पहुँचिले राजा अम्बरीशंक पाखरे। अम्बरीशंकर पाद तले ऋषि दुर्वासा निजको शरणागत हिसाब रे आत्मसमर्पण कले। एपटे भक्तर आखिर लुह बंद हो न थाए, सेपटे ऋषि आसी पाद तले पड़गले। भक्तर बा कौन अवस्था होइथिबो एहा आपण माने चिंता करंतु। जो भक्त महाप्रभु निकट में निजको संपूर्ण समर्पित आज ता तले एते बड़ ऋषि पाद तले पड़ी केउ कहार बल जोगु? केवल महाप्रभुंकर बल जोगु, सेई ईश्वरंकर बल जोगु, सेई ईश्वरंकर कृपार कैवल्य को पाथेय करी आज एते बड़ ऋषि मध्य आसी निजर अहंकार जोगु गोटे भक्तर चरण रे पड़िथिला। सेतेबेले राजा अम्बरीश निजको क्षीण मने कले, निजको दिनहीन पतित मने करी भगवान को पाखरे निजको हाथ टेकी देइथिले। कहले, हे महाप्रभु, हे भगवान, आज मो पाद तले जो ऋषि दुर्वासा पड़ीछंती मोर बा कौन सामर्थ्य अछि जे मु तांको क्षमा करि परिबे? आपणक बल को सामर्थ्य करी, आपणक सामर्थ्य करी, आपणकर कृपा को सामर्थ्य करी मु आज तांको क्षमा करि दउची। किंतु हे महाप्रभु, जदि एहा द्वारा मध्य मो द्वारा जदि किछि भूल होइथाय ताहाले मते आपण क्षमा कर देबे। एहा सुनी चक्रराज सुदर्शन मध्य निजको धन्य मने कले जे हे राजा अम्बरीश, तुमे एते महान, तुमर प्रकोप एते महान जे तुमे पापी को मध्य वैष्णव रे परिणत करिवार सामर्थ्य रखिबार केवल महाप्रभुଙ୍କ कृपा जोगु। यह केवल संभव होता है महाप्रभु कृपा और कैवल्य द्वारा। महाप्रभु जहाँ को कृपा करिथांती, महाप्रभु जहाँ को निजर आपणार करी रखिथांती, महाप्रभु निकट रे जी निजको आत्मसमर्पण कर देई थाए, महाप्रभु ताकू अनेक विपद रक्षा करिथांती। जेपरि राजा अम्बरीश को क्रूर राक्षस कबल रक्षा करी निजर विजय वैजयंती को उड्यमान करथिले, आउ निजर पतित पावन पानार सामर्थ्यता को रक्षा करथिले। तेणु आसंतु आज महाप्रभु निकट में आम एतिक प्रार्थना करिबा, जदि आमे महाप्रभुंकर श्री चरण को आश्रा करुचे, जदि महाप्रभुंकर आमे शरणागति, जदि महाप्रभुंकर आमे आश्रित होई रहिचे, ताहाले प्रथम कर्तव्य हिसाब रे जेते विपद आसु, जेते सुख आसु, जेते दुख आसु, जेतेबेले जेउ परिस्थिति आसु, प्रथमे आमे निजको महाप्रभुंक श्री चरण कमल रे आमे ताकू आत्मसमर्पण करदेबा। एहा ही आजिर शिक्षा। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ।